आ रहल बा ए बाबू कल्लू भैया के एगो और नयका गाना लॉन्च होए वाला बा। और वही गाना के अपडेट रउआ लोगन के देवे खातिर आपके हई गरीब छोट भाई आ गइल बा। तो रउआ लोगन के हम बता दें कि भोजपुरी में चॉकलेटी स्टार अरविंद अकेला उर्फ कल्लू जी और भोजपुरी के ट्रेंडिंग क्वीन जेकर नाम शिल्पी राज बा। बाबू उन्हीं के आवाज़ में ये नया गाना आ रहा बा। और कुछ देर पहले ही ये गाना के पोस्टर शेयर भइले जवन की रउआ तक हम शेयर करे की कोशिश कर रहा बानी। हाई स्क्रीनिया पे आप लोग पोस्टरवा देख ली जौने गाना के टाइटल बा कजरा कमर में। यह गाना के टाइटल होखे वाला बा। और यह वीडियो में कल्लू जी के साथे अनीसा पांडे नजर आवे वाला बानी। ई गाना में म्यूजिक देले बाने श्याम सुंदर जी, गाना के लिखले बाटे यादव लालू जी। ई गाना के बाबू लॉन्च कल जाई आदि शक्ति फिल्म यूट्यूब चैनल बा वही से लॉन्च कल जाई। ई वीडियो के डायरेक्टर बानी पंकज सोनी जी। तो रउआ लोगन एकदम तैयार रही जा, काहे से 22 अगस्त के भोरे भोरे 6:45 पर आदि शक्ति फिल्म यूट्यूब चैनल पे ई गाना के बाबू लॉन्च कर दिया जाई। और आपके गरीब छोट भाई हर दिन कोशिश करत रही कि आप सब तक नया नया गाना के अपडेट जल्द से जल्द पहुंचावत रहे। अब वीडियो पसंद आ गई हो तो लाइक जरूर कर दी जा। और चैनलवा पे नए बानी रहुआ तो सब्सक्राइब करके बेल आइकन घंटियों के दबा दी।